Sonotek Cassettes. भाभी, राम राम। राम राम देवर, आजा, बैठ जा। भाभी, आज कैसा सोच विचार से में बैठी है? ना, सोच विचार तो कुछ ना है, सोच विचार के करूंगी? मेरा जो फर्ज था वो मैंने पूरा कर दिया, अब के चिंता? फर्ज पूरा कर दिया? वो कैसे? भाई, दोनों बेटे ब्याह दिए और दोनों का रुजगार हो गया। वाह भाभी, तन्ने भी कमाल कर दिया। इन बालकों को बापू को भी याद नहीं आण दिया तन्ने, अपनी पूरी जिम्मेदारी निभा के दिखाई। अब तो देवर, मेरी एक जिम्मेदारी और रह रही है। एक जिम्मेदारी और रहगी? वो कौन सी रहगी री? हाँ, न्यू सोच रही हूँ, यू जो जमीन जायदाद है ना, इसे बालकों के नाम कर दूं, और ये जो मेरे धोरे टूम ठेक रही है ना, इन्हें दोनों बहुओं को बांट दूं। तम तो जानो ही हो कि टाइम कितना खराब है, पता ना एक पैर ठावे दूसरे की आस ना। आजकल मेरी तबीयत रहवे उल्हाड़ू दबाऊ सी, कल कला को मेरे प्राण लिकड़ गए, और ये बालक बंटवारे के नाम पे कट कट के मरन लगे। तो लोग बाग दिखे न्यू कहवेंगे कि बुढ़िया जायदाद पे सांप की ढाल घेरा घेरे रखी, अपने जीते जी इन बालकों का बंटवारा ना करा। हाँ भाभी, बात तो तू बिल्कुल ठीक कह रही है, पर तू न्यू बता, दिखे मैं भी तेरा छोटा देवर हूँ, और छोटा देवर हो बालक के समान, और बड़ी भाभी हो माँ के समान, और बड़ा भाई हो पिता के समान। मैं तो भाभी अपनी मान के तुझे एक सलाह दूंगा, जो तू मेरी माने तो। हाँ, के देवर, बता के सलाह देवे? अरे मैं न्यू कहूँ था, हाँ। आजकल जमाना चल रहा है खराब, कदी तू पीछे पछताती फिरे, कंघे की भी ना रहे, घणा दुख पावेगी फेर। दुख पाऊंगी? ऊ कैसे? जब तू अपनी सारी जमा जोखो इन बालकों को दे देगी, हाँ। तो तेरे धोरे के रह जागा? मुझे राखने की के जरूरत है? मुझे बालक धोखा देवे हैं के? दे भी सके, इस बात की कोई गारंटी नहीं। ना, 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 मेरे बेटे ऐसे ना हैं, इन्हें सब पता है मैंने कितने दुखों तै पाले हैं ये। अरे ये लमडे तो ठीक हैं, पर वे इनके कान भर देंगी जो तेरे घर में आ रही हैं, दो दांता सींगी। ना, वे के कान भरेंगी, वे भी ऐसी ना हैं। देख ले भाभी, मैं तो तुझे न्यू ही सलाह देऊं, इन्हें सारा सामान मत ना देवे, कदी फेर रोती फिरे। और मैं तो तेरा अपना हूँ, जिस करके तुझे समझा रहा हूँ इतनी बात। इस बात में तू कोई गिल्ला मत ना मानिए भाभी। नहीं, उसमें गिल्ला मानने की के बात है? और जो तेरी बात मानने लायक है, उसे मानूंगी भी। देख ले भाभी, एक बार और सोच विचार कर ले, मेरी बात मान ले, सारी चीज मत ना देवे इन्हें, कुछ अपने धोरे भी राख ले, समझ जा मेरी बात को बस। के समझाना चाहवे है तू, खुल के बता दे। जो तसल्ली में सुनना चाहवे तो तू सुन ले मेरी बात को। सुना दे। देख, आजकाल ऐसा पहरा है, इस कलयुग के हाल का के भाभी करूं जिक्र मैं। इतने रहे कुआरा बेटा, माँ बापू से राखे प्यार, ब्याहे पाछे कुछ दिन छोरा ठीक ठीक करता है कार। दूसरे मत लाए तक आंख्या में आ जाता खार। तीसरे बहुड़िया आ जा, होण लगे तकरार। बहुड़िया सासू के सिर पे जूते मारे सार सार। बापू आया, बेटा बोल्या, परे बैठ जा मेरे यार। मैं देख रह्या सूं काल का, तम जो होणी सो घर में, और इस कलयुग के हाल का के भाभी करूं जिक्र मैं। बेटे बदल जांगे, धोखा दे जांगे। और भाभी, अब मैं जा रहा हूँ अपने घर को। जो कुछ समझना था, समझाना था, तुझे समझा दिया। सारी चीज बालकों को मत ना सौंप दिए, कदी फिर पछतावे बुढ़ापे में। याद करेगी मेरी बातों को, के देवर ने पहले ही समझाई थी, समझ जागी तो फायदे में रह जागी भाभी। देख देवर, मेरे दिल में तो पूरा विश्वास है, चाहे धरती इंगे ते इंगे हो जावे, पर मेरे बेटे ना बदले, मुझे धोखा नहीं दे सकते मेरे बेटे। माँ, अरी माँ। हाँ बेटा। अरे यहाँ के कर रही तू गर्मी में बैठी हुई? भीतर चल के बैठ पंखे की हवा में। अरे बेटा, भीतर बहू लोट रही थी, मैंने सोची यहीं लोट जाऊं। तो फिर के होया, बहू कौन सा तेरी हवा रोकेगी? चल भीतर पंखे की हवा में। माँ, अरे माँ। हाँ लाला। अरे यहाँ कैसे बैठी है? चल भीतर चल के हमें रोटी घाल दे फटाफट, चल। बेटा रे, मेरी बात सुन ले, अब तम हो गए ब्याहे बरे दोनों, मिलके जाओ और अपनी बहुओं से कहो कि रोटी घाल दो और रोटी खा लो, जाओ। अरे माँ, रोटी खाने का जो स्वाद तेरे हाथों से मिलेगा, वो स्वाद भला बहुओं के हाथों में कहाँ? बहू घाल देगी रोटी। अरे जब तक तू जिंदी है, हमें ना खानी बहुओं के हाथ की रोटी। चल तू भी खा ले और हमें भी घाल दे, चल। चलो भाई, तम के मानो हो। चल माँ, चल। ए बहुओ, ए कहाँ हो तम? यहीं बैठी हैं दो। ए रोटी घाल दो ना, हैं, रोटी तो घाल दिया करो। दिखे मैं होगी बुढ़िया, मेरे बस की तो काम रहा ना, अब इस काम को संभाल लो, आप देख लो। अरे हम तो खूब घाल घाल के खुआवें, पर ये थारे लाडले थारा होड़का तो ना छोड़ते, कते 2 महीने के बालक बन रहे। माँ, अरे माँ। हाँ बेटा। ले, आज तनख्वाह मिली है नौकरी की, ले संभाल इन्हें रुपयों को। बेटा, ये तनख्वाह मैं न्यू कहूँ, बहू को दे दे। मैंने तो बहुत सारी जिम्मेदारी संभाली, अब इन बहुओं को सारी जिम्मेदारी दे दो। देख माँ, और बात सारी मानी जाएंगी, पर यू बात नहीं मानी जा। जब तक तू है ना, तनख्वाह तेरे हाथ में ही देंगे हम। अरे मैं तो न्यू कहूँ हूँ, इन बहुओं को ही दे दो, कदी ये बहू बुरा मान जा, मेरी तो कोई बात ना है। अरे तू इस बात की चिंता मत ना करे, बुरा मान जाएंगी, बुरा मान जाण दे, बुरा मानने की तो अपना खोवेंगी, तेरा के बिगाड़ेंगी। माँ, देख, तेरे लिए बेसन के लड्डू लाया हूँ, ले। मैंने सोची, मैं कहा बुड्ढे का और बालक का मन एक जैसा बताया करें, तो मैं कहा तनख्वाह में तो शुरू शुरू में पहले माँ के लिए लड्डू लेके चलूं, ले खा। अरे तू माँ के लिए लड्डू ल्या और मैं ल्याया था रसगुल्ले, जीभ पे धरेगी, फटाफट नीचे उतर जाएंगे। क्यों, एक बात बताइए। हाँ। जब तू रसगुल्ले लाया था तो पहले से क्यों ना दिखाए तन्ने? अरे मैं भूल गया था। अरे कदी भाभी के लिए ले जा रहा हो भीतर कोठे में। ए झूठे। अरे मैं न्यू कहूँ बेटा, मैं दोनों के खा लूंगी, तुम लड़ो मत ना। मैं न्यू कहूँ, सुनो हो के? हाँ, के कहे? 10 रुपए दियो जरा, घणे सारे लत्ते कट्ठे हो रहे, इन्हें धो के लाऊं, 10 रुपए दे दो। 10 रुपए? के करेगी 10 रुपए का? लत्ते धोऊंगी, साबुन मंगानी है। अच्छा, अच्छा, साबुन मंगाओगी? ठीक है, मेरे धोरे तो पैसे हैं ना, माँ पे तै मांग ले जाके। अच्छा, लाऊं। माँ जी। हाँ बेटी। 10 रुपए दे दियो, लत्ते धोने की साबुन मंगाऊं थी, या आप दे दो लाके। ए, साबुन का के करेगी? देख मेरी बात सुन, वहाँ उसमें कुलड़ी रखी है ना, उसमें धरा सोडा, उसे उबाल ले, लत्ते धो ले। बता, बुढ़िया कितनी कंजूस है, न्यू कहे सोडे में लत्ते धो लो। ये कोई खद्दर के कपड़े जो सोडे में धुल जाएंगे? ये बनारसी साड़ी हैं, सनील के सूट हैं, ये सोडे तै धुए जाएंगे? ये तो सरफ तै, ईजी तै धुए। अजी सुनो हो के? हाँ। मैं न्यू कहूँ थी, 50 रुपए दे दो। 50 रुपए? हम्बे। काहे के लिए? एक शैम्पू की शीशी मंगानी थी। हाय हाय, अरे तुझे सारी बातों का पता, मेरे धोरे कदी एक पैसा नहीं पाटता, माँ के धोरे सारे पैसे, माँ पे तै ले ले जाके। अच्छा, चलो देखूं। माँ जी। हाँ बेटी, के बात है? माँ जी, न्यू कहूँ थी 50 रुपए दे दो। हाँ। एक शैम्पू की शीशी मंगानी है, सिर धोऊंगी। 50 रुपए? ए, 50 रुपए का के करेगी तू? देखे, मैंने 1 रुपए की मुल्तानी लेकर आला भर रखा है, और मुल्तानी भे ले और सिर धो ले, ज्यादा खर्चा ना करे करते लाडली। माँ जी, तुम्हें तो सारा खर्च फिजूल का ही लगे है। बताओ, कहीं मुल्तानी में भी सिर धुआ करे? ए बेटी, देखे, हमने तो सारी जिंदगी मुल्तानी में ही सिर धोए। आजकल की बहू पता ना ये कहाँ तै शैम्पू वैम्पू लगान लगी, और जब ही तो इनके बाल जल्दी धोले होवे। मेरे बाल देख, एक भी धोला ना है सिर में, सारे के सारे काले हैं। अरे माँ, तू धोले बाल कह रही, तू मुल्तानी में धोवे थी, तेरे बाल तो बोलो भी कमर लो पड़े, और ये शैम्पू में धोवे, इनके बाल कांधे लो बनिया, ये चुटिया की भी टुस्सी सी हो रही। सही कहे भाई। चुप रहो, तुम बीच में ना बोलो। माँ जी, माँ जी। हाँ बेटी। माँ जी, आपका टाइम तो बहुत पुराना हो गया, आपने तो शैम्पू का नाम सुना भी नहीं होगा, और हमने तो कदी ना देखी है मुल्तानी वुल्तानी, हमने तो बालकपन ते शैम्पू में ही सिर धोया माँ जी। ए निर्मला। हाँ जीजी। ए, यू तो इन्होंने बिल्कुल ही खजानची बना दी। हम्बे। ए, बता, कोई बात है? 10 रुपए लो जब माँ जी, 5 रुपए लो जब माँ जी, तन्ने शैम्पू की शीशी मंगाने को कही जब माँ जी, माँ जी होगी अलमारी की ताली। ए बेबे, ठीक कह रही तू, कमावे तो हमारे खसम और मालकिन बनी बैठी है यू बुढ़िया। ए बहन, हम तो म्हारे माँ बापों ने यूं ब्याहे थे कि म्हारे जवाई इतनी बड़ी बड़ी पोस्टों पे नौकरी कर रहे हैं, म्हारी बेटी खूब मौज लेवेंगी। उन्हें के पता था म्हारी बेटी एक एक पैसे को तरस जांगी। म्हारी तो इस बुढ़िया ने कतई तिहाड़ की जेल बना दी। अरे उन्हें के पता था माँ के इतने गुलाम होंगे। ए, ये तो म्हारे हाथ में एक पैसा भी ना देते, कहीं ते पैसे लेके आओ, ला तो ये माँ के हाथ में पकड़ा देंगे। ए, मन्ने भी कल अपने वाले ते एक क्रीम की शीशी मांगी थी। अच्छा? नू कहन लगा, माँ ते जाके मांग ले पैसे। अच्छा? अब बता, क्रीम की खातिर माँ ते जाके पैसे मांगू? ए बोबो, गुलाम तो बहुत देखे, पर दिखे इनते तले तले। ए बेबे, तुझे के बताऊं, जो इन माँ बेटों का इसी ढाल प्यार रहे ना, तो म्हारा इस घर में कोई ठौड़ ठिकाना नहीं। ए बेबे, जो इनमें ऐसा ही प्यार बना रहा ना, तो म्हारा इस घर में जीना मुश्किल हो जाएगा। दिखे, या तो इस घर ते बोबो हमें भागना पड़ेगा, या फिर जहर खा के मरना पड़ेगा। ठीक कह रही है। इनके तो दिखे 24 घंटे माँ ही माँ लगी रहे, जणे हम तो भाग के बड़े इस घर में। म्हारी तो इस घर में कुछ भी वैल्यू ना। और बेबे, कुछ जतन करना है तो कर ले, और ना पानी सिर पे को उतरने वाला हो रहा। ए बेबे, माँ की इजाजत के बिना तो ये जंगल होण भी ना जाते। अब तू ही बता, के जतन करे इनका? ए जतन के करती, तिरिया चिलत्तर रच दे लुगाइयों वाले। ठीक है बेबे, तू अपने वाले को सेट कर और मैं अपने वाले को। ये बात ठीक कही तन्ने। माँ, अरे माँ। हाँ जी, के कहो थे? तू है मेरी माँ? अजी मैं तो न्यू कहूँ थी, माँ जी तो कोना यां। मुझे बता दो, के कहो थे? अरे रोटी घलवाऊं था, और के कहता? रोटी? रोटी तो मैं घाल दूंगी। तू क्यों घाल देगी, जब मुझे माँ पे तो घलवानी है? क्यों, मैं जहर मिला दूंगी? अरे जहर वहर की बात ना है, माँ के हाथ की रोटी खाने की बात ही कुछ और है। जब माँ मर जाएगी, जब किस पे घलवावेगा? अरे जब की जब देखी जाएगी, जब लो माँ जींदी है, जब लो तो खाण दे। अभी ल्याऊं माँ को बुला के तने। जा लिया माँ को बुला के, जब देखो बकरी की तरह में, में, में। हमारी तो कुत्ते जितनी भी इज्जत कोना इस घर में। अब तू बाळक ना रहा, अक हर वक्त माँ के पल्ले ही बंधा रहेगा। जब माँ का हिरकला था, तो मुझे ब्याह के क्यों लाया था? मैं अपने घरों ही ठीक थी। अरे उल्लू की पट्ठी, माँ अपनी जगह, तू अपनी जगह। गाली मत दे, रोटी खावे जब माँ, पाणी पीवे जब माँ, और तनखा देवे जब माँ। अरे माँ के तनख्वाह को सिर पे धर के ले जावेगी? वो तो बेचारी म्हारी फायदे की बात करे, और बात थी रोटी की, और बात लेगी तू उठाए तनख्वाह पे, यू के बात है? क्यों ना ले जाऊं तनख्वाह पे? हम तो एक एक पैसे को तरसती फिरे, और तेरी माँ नौली में गरमाई लियो जा नोटों की, यो अच्छा तने पटियाला बैंक बना दिया। रे बावली पूंछ, म्हारी माँ ज्यादा से ज्यादा 2-4 साल की है, फिर घर का सारा कारोबार तेरे ही तो हाथ में ना आ जाएगा। फिर किसने देखा है? मुझे तो जब पता चले जब अब तनख्वाह मेरे हाथ में आवे। जो तू माँ का इतना ही हेजला है तो अपने घरों चली जाऊंगी, तू अपनी माँ को लियो हांडिए। अरे इसमें नाराज होने की के बात थी भागवान? अरे माँ को खुश रखने का तो म्हारा फर्ज बने है। अच्छा, माँ को तो तू खुश राखो जा, मैं आसमान ते आ टपकी जो मुझे दुखी राखेगा। अरे म्हारी माँ ने तो हम बहुत दुखों ते पाले हैं, तुझे क्या पता? और मैं अपने माँ बाप ने इतने लाड प्यार ते पाली हूँ, तन्ने सारे लाड किरकिरे कर दिए मेरे। अरे भली माणस, ऐसा मन्ने के कर दिया? तू तो घणी तरारे में आगी, तुझे के दुख है? देखे, मैं तुझे दुखी देखना नहीं चाहता, चाहे और कुछ हो जाए। दुखी ना देखना चाहता हो? हाँ। तो अब की सारी तनख्वाह मेरे हाथ में आनी चाहिए। ले भागवान, कोई बात ना, आगे तो तनख्वाह तेरे हाथ में दे दे करूंगा। अब तो खुश है तू? खुश ना, सारा काम मेरे ते बूझ के करेगा घर का, और ना इस घर का नाश कर दूंगी। ऐसा क्या कर देगी तू? आंगन में कुइयां राजा डूब के मारूंगी, तू मत डरिए राजा औरां ने डराऊंगी। आंगन में कुइयां राजा डूब के मारूंगी, तू मत डरिए राजा औरां ने डराऊंगी। आंगन में कुइयां राजा डूब के मारूंगी। अरे सोगी के? अरे मैं कहा सोगी के बेगम? अरे सुणती ना के? के है? हट परे को। सोण ना देवे है। सारा दिन हो गए हिल्ला फूकतो फूकतो। अब रात को भी चैन ना लेण दे। दही के दो टुकड़े हुए पड़े हैं। बस, अरे इतने से काम में हो गया पिंचर। दोनों बाहण जिब तै तम आई ना, तमने कुछ नहीं करया। जितना हिल्ला तम करो ना, इतना काम तो मेरी माँ केल्ली भागती दौड़ती कर देती थारे आणे तै पहले। हाँ, हाँ, तुझे तो अपनी माँ ही माँ दिखे है। अब नू बता, तेरी माँ के काम करे है जो तू आधी रात लो उसके पाम दबा के आया है? हमें नू तो बता दे, वा काहे में थक गी? अरे माँ के पां ना दाबूं और के तेरे पां दाबूं? पां दाबूं? एक बात बताऊं, तेरी माँ सारा दिन म्हारी बुराई करती फिर हो जावे। अरे क्यों झूठ बोले? मेरी माँ तो सारे गाम में थारी बड़ाई करती भी ना थकती। आहा, तन्ने कहाँ देख ली बड़ाई करती? अरे वो तो बेचारी बड़ाई करती फिर हो जा गाम में, हमने तो वा कदी थारी बुराई करती देखी ना। हाँ, तू रहवे ही कहाँ है घर में जो तू उसकी इतनी बड़ाई कर रहा है? और हमें तू एक बात तो बता, तेरी माँ इतनी बुढ़िया कहाँ ते होगी जो वा किसी काम के हाथ न लगाती और वैसे फिरोजा सारे गाम में हांडती? मेरी बात सुण, तम दो दो आ रही हो घर में काम करने वाली। थारे आगे मेरी माँ काम करती अच्छी लगेगी भला? तम न्यू तो बताओ। हाँ। जो वो सारे गांव में चुगली करती हांडे है, वो अच्छी लगे है? म्हारे धोरे भी तो टाइम काट सके अपना। देखे मेरी बात सुण, मेरी माँ ने हम पढ़ाए, लिखाए, पाले, पोसे, बड़े कर दिए, और इब काम करने को कहेंगे हम उसे बढ़िया लगे, तब हम ब्याह के कहीं को जाए। तो ये तो सबके बुड्ढे बुढ़िया करे हैं, तेरी माँ के न क्या न्यारे पहाड़ टूट जाएंगे। बात सुन लो मेरी। हाँ। मैं इस घर में आई थी बहू बन के। अरे जब बहू बन के आई थी तो मैं कौन सा तुझे फुआ बना रहा हूँ? दिखे, फुप्पी बनाने की बात ना है, तन्ने मैं नौकरानी बना दी। नौकरानी बनाने को कौन सा मन्ने तू चिनाई पे भेज दी? चिनाई पे कैसे भेज देगा? अरे फिर भागवान नू बता, तू चाहवे के है? मैं? बात सुनो मेरी, पहले तो थारी माँ इतना काम करे थी और अब वो काहे के भी हाथ ना लगाती। अगर वो थोड़ा बहुत काम कर देगी तो उसकी के इज्जत के बट्टा लग जावेगा? अरे बट्टा लगने की तो बात ही है, इसमें दुनिया हमारे ऊपर थूकेगी, नू कहेगी कि दो दो बहू आ रही इनका काम करने वाली, फिर भी इनकी माँ काम करती फिरे। बात सुन ले, यो आखिरी हथियार है, जो तन्ने अब भी राजी ना रखी तो भगवान कसम अपने पीहर चली जाऊंगी। ओए ओए, अरे जी कच्चा मत ना करे तू मेरे दिवाली के दीपक। दिखे तो सुन, जैसा तू कहेगी मैं वैसा ही करूंगा, और अगर तू घरू जाने का नाम लेगी ना तो भगवान कसम मैं तो मर जाऊंगा। हाँ तो प्रेमी सज्जनों, दोनों बहुएं अपने तिरिया चरित्र के जाल में अपने पतियों को फंसा लेती हैं और उनकी माँ से उनका मोह तुड़वा देती हैं। जो बेटे अपनी माँ के बगैर रोटी का एक टुकड़ा भी नहीं तोड़ते थे, आज वही बेटे अपनी माँ को भूल बैठे हैं। उस माँ को जिन बेटों पर विश्वास था कि वे अपनी माँ को कभी धोखा नहीं देंगे, वो बेटे आज धोखा दे जाते हैं। राम, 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 राम। भाभी, भाभी, राम राम। राम राम राम। जा, बैठ जा, बैठ जा। भाभी, आज कैसे खांस रही है, के बात है? आजा, खांस रही हूँ के, सानी करूँ थी, धसका सा उठ्या। बड़ा आलाकरण हुया भाई, घर में दो दो बहू रही और फेर भी सानी तू कर रही। कुछ ना देवर, बालक सो रहे थे, मैंने सोची मैं ही सानी कर दूं। अरे मका मैं न्यू कहूँ, इनके इतने लाड प्यार मत ना लड़ावे, अर ना आगे चल के दुख पावेगी। लाड ना लड़ाती, देखो मैं तो न्यू ही सानी भेण लगी थी, ना के बालक के मुझे काम करण देवे हैं, और बहू तो मेरी बहुत अच्छी है, मेरी बहुत सेवा करें। अरे मैं तो न्यू कहूँ था, मेरी बातों को भी याद राखिए, कदी भूल जा। ना ना, वा बात तो मेरे याद है, पर मेरे बेटा बहू दुनिया के जैसे ना है। देख, अब बहू उठ के आवेगी, आते ही मेरे पाँव चुचकारेगी और चाय बना के लावेगी, और छोरे तो मेरी गैल आते ही लड़न लगेंगे कि तैने सानी के हाथ लगाया ही क्यों। अरे के बात है बुढ़िया, इस बुड्ढे की गैल बताण लग रही है, दो कप चाय ना बनाई गई तेरे पे? हे, हे, आज के बात होगी, बड़ी ओली बोली। के होठों को टप टप बजा रही है, चाय बना ले जाके दो कप। ए बेटी, ए थारा काका आ रहा है, चाय बना दो। बुड्ढा आ रहा है कि ईद का चांद आ रहा है, चाय बना लो। हाय राम, बता इनका काका आ रहा, बता के कहवेगा, मुझे तो घणी शर्म आ रही है। ले बालूं चूल्हे में आग, लड़ाई का के बुझाना। अरे बात सुन ले, चाय तो बन बना ली, आज मुझे हाथ नी सानने कतई भी, गोबर गेरिया भर के। हे, हे बेटी, ए लाली, आज तू कैसे बोली ओली? क्यों, क्या हो गया? जब मेरे बस की ना, तेरे पे जोर पड़ जाएगा? पहले भी तो करे करे थी, कौन सा चाला हो जाएगा आज? ए अच्छा बेटी, गेर आऊंगी। हे भगवान, मैं के बताऊं, आज के होगा इन बहुओं के, इनका काका आज के कहवेगा? मैं तो कतई शर्म के मारे डूब के मर गई। अरे भाभी, अरे आज तेरी यू हालत होगी, उस दिन को याद कर, मन्ने तू कैसे समझाई थी। ना देवर, दिखे आज बहू का कुछ गड़बड़ होगी होगी। माँ, अरे माँ। हाँ बेटा। अरे तू मेरे लत्तों पे प्रेस ना कर सके थी? सारा दिन ठाली पड़ी रहे, एक आधा काम कर लेगी तो तेरा कुछ घट जाएगा? हाय भगवान, आज इनके सारों के के हो गया? अरे आज थारे के हो गया, तुम कैसे बोल रहे हो बेटा? अरे न्यू बता, तू थोड़ा बहुत काम कर लेगी तो दही हलती रह करेगी तेरी, और ना बैठी बैठी के पुर्जे जाम हो जाएंगे। अरे बेटा, मैं तो न्यू बाट देख रही थी, कहना बहू आ जाएंगी तो मुझे कुछ सुख मिल जाएगा, पर आज थारे सारों के के हो गया? किसी ने सी का कांटा तो ना गाड़ दिया म्हारे घर में? अरे सी के कांटे की बात ना, सारा काम बहू ही तो करे हैं, तू कर लेगी एक आधा काम तो क्या हो जाएगा? हाय राम, अब मैं के करूं? भाभी, देख मेरी बात तन्ने माननी नी, अब आ रही है ना सारी कहानी समझ में। देवर, ऐसी बात ना है, बहू की तबीयत खराब हो रही होगी, न्यू ही मुझे ये सारे काम बता रहे हैं, ना तो मुझे ना ठाण देते एक तुणका भी ये। माँ, अरे माँ। हाँ बेटा। अरे थोड़ा गर्म पानी कर देती, मुझे ड्यूटी पे जाना। अरे बेटा, अपनी बहू को कह दे, वा कर देगी तेरे लिए तत्ता पानी। बहू, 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 बहू को खा ले, तू ना थोड़े बहुत हाथ पां हला लिए, कदे तेरे हाथ घिस जा। हाय राम, मैं न्यू कहूँ आज इस कुणबे को के होगा, हैं? बता, मुझे तो इतनी शर्म आ रही है बुड्ढे के आगे, मैं तो इनकी बड़ाई करती करती ना थकती। भाभी, अरे भाभी। हाँ देवर। मका ये बालक तो तन्ने घणे सिर पर चढ़ा लिए, भला के हालत बना ली तन्ने अपनी। जो बात मैं कहूँ था ना, वही आगी आगे तेरे। ना देवर, ऐसी बात ना है। दिखाई तो थोड़ी सी घर में गड़बड़ होगी, ना तो मुझे के कदी काम बताया, मुझे तो कुछ भी ना कहते। मका भाभी, बात को दबा रही है तू, मैं सब समझ गया, तेरी गैल दुख हो रहा है घणा। ना ना देवर, दुख की कोई बात ना है। ले भाई, तेरा पानी गरम कर दूं। और राजेश, ले रे ले, तेरी कौन सी पैंट है, करूं प्रेस? वा धोली वाली कर दे माँ। हाय, मुझे तो अभी गोबर भी गेरना है। ले बेटी, दिखे तुम चाय पियो और मैं गोबर गेर के आऊं। चाय को के तेरे हाडों ते पीवे? ले 10 रुपए और फैन लिया दुकान पे ते जाके। ले 10 रुपए, फैन ल्या के दूंगी इसे, गोबर खा ले मेरी सुसरी। ए, के कहन लग रही है बुढ़क्कड़? ए, कुछ ना कह रही, जान तो लग रही हूँ। तावली लिया जाके, चाय ठंडी हो जाएगी। हे, हे कृष्णा। हाँ जीजी। ए, तू तो बहुत दुख भुगत रही बेबे, मुझे तो तेरे उस देवर ने बताई सारी बात, मुझे तो बहुत दुख हुआ सुन के। जीजी के बताऊं, बस आज मेरा कालजा फटण को हो रहा है, मेरे दुख की के बूझेगी बेबे तू। हे रोवे ना बेबे, कोई बात ना, दिखे ये सब किस्मत के लेख हैं बेबे। बेबे, अपने बालक मैंने कालजे का टुकड़ा समझ के पाले, आज इन बालकों ने मैं दो धेले की भी ना छोड़ी। मैं के करूं बता, मैंने आज लो तेरा जेठ मरा नहीं सोचा, पर आज इन बालकों ने मुझे उसकी याद दिवा दी। मेरी इतनी दुर्दशा भांडेंगे, कदी मैंने सुपने में भी ना सोची थी। अब मैं के करूं? चुप हो जा बेबे, चुप हो जा। बूढ़ा जब ते गया सुरग में, बूढ़ा जब ते गया सुरग में, मैं तो दो धेले की होगी। बूढ़ा जब ते गया सुरग में, बूढ़ा जब ते गया सुरग में, मैं तो दो धेले की होगी। माँ राम राम। राम राम बेटी। ए बेटी, तू अचानक कैसे आगी? अरे बस नू ही आगी थी माँ, बालकों की तो छुट्टी पड़गी, मैंने सोची माँ ते ही मिल आऊं जाके। ए बेटी, मैं तेरे सिर को पुचकार देती, देखे मेरे हाथ राख में भर रहे हैं। बैठ जा बेटी, आजा। तन्ने राख में हाथ सान रखे माँ, तू बासण मांज रही है। अर वे नू तो बता, भाभी कहाँ गई? बेटी, वे यहीं हैंगी, सो गई है तनक। सो रही हैं? और भाई कहाँ जा रहे हैं? वे भी भीतर ही हैं बेटी, बैठ जा। ले मैं अभी जगा के आऊं तेरी भाभी को, चाय को कह के आऊं। अरे माँ, अरे पी पा लेंगे चा, तू नू तो बता, सब ठीक ठाक भी है? भाभी सब तेरी सेवा भी कर रही हैं? हाँ ठीक ठाक है बेटी, बहुत ठीक है। ले मैं जगा के आऊं। अच्छा। निर्मला, ए निर्मला, ए उठिए बेटी। ए उषा, ए उषा, ए कोई सी भी ना उठती। ए बेटी, एक फेरे उठ तो जाओ। ए कोई सी भी ना बोली तो, देखे गहरी नींद में सो री दिखे, ले किवाड़ खटखटाऊं। ए उषा, ए संतरा, ए उठियो तनक। हाँ, के बात है? के बात है? ए बेटी, तनक उठियो, दिखे थारी नंद आई है, हैं? इसके लिए तनक चाय वाय बना दो। अरे तू अपने आप बना ले ना, तेरे टूट के बुढ़िया ने नींद भी खराब कर दी। ए उषा। हाँ। उषा, कौन आई है? ए आती कौन, हुई है संतरा। ले, अब यो एक दर्जन तो केले लाई होगी और 500 रुपए का अड़ंगा ले जाएगी अपने घर को। हाँ। म्हारी नींद हराम कर दी दोपहरी में। इसे भी you time मिला था आने का, दोपहरी में आई है, तीसरे दिन यहीं पड़ी रहे। ठीक कहे जीजी, यू तीसरे दिन आने का काम मेरे समझ में तो आता ना, पता ना इसके घर में कुछ काम है या ना, जब देखे जब ही भगी चली आवे। ए बेटी, देखे मुझे तो यहाँ दूध पाया ना, पता ना कहाँ धर दिया। ए संतरा, मैं चाय बना देती तेरे लिए। अरे बहू कोई सी उठी ना। अरे माँ रहन दे चाय को, और जब ज्यादा ही लग रही है तो जा चाची के ते लिया दूध। ए बेटी, अब कहाँ जाऊं? ए देख ले बाट, अभी दोनों बहू उठ जाएंगी थोड़ी देर में। मौसी जी नमस्ते। राम राम बेटी। बबली, ए चिट्ठी ना पत्री, न्यू कैसा आ गई अचानक? आजा बेटी, बैठ जा। अरे ये तो मौसी भी आ ली। मौसी राम राम। ए संतरा, तू भी आ रही है बेटी? हाँ मौसी, मैं भी बस अभी अभी आई हूँ, 2 मिनट थारे आने ते पहले। और बेटी कैसे, ठीक ठाक तो है? हाँ मौसी, सब ठीक है। समधन राम राम। राम राम। समधन आजा, ले पीढ़े पे बैठ जा। ए बैठूं, ले ले। बबली, ले तू इस कुर्सी पे बैठ जा बेटी, कदी तेरी पैंट खराब हो जा। अरे माँ, मैं अपनी भाभी हर ते कह आऊं अक थारी बहन और माँ आई है। अच्छा बेटी, कह आ जा। अरे भाभी निर्मला, ओ भाभी, अरे सुने के भाभी, दिखे तेरी माँ और भाण आ रही है। अरे लीलू। अरे के बात है भाई? अरे कमबख्त, खड़ा खड़ा देख रहा, तेरी सासू आ रही और देख गैल में छोटी साली को भी लेकर आ रही। के कह रहा रे, बबली आई है? हाँ। अरे मजे आ गए फिर तो। ए उषा, उषा। हाँ। ए सुने है के, मैं न्यू कहूँ, खड़ी हो ले और चल माँ को ले आवांगे और दिखे वो ऊपर कूलर की हवा में बिठावांगे। माता जी राम राम, पाए लागू सासू जी। जीवता रह बेटा, तू दूधों नहाए पूतों पले। माता जी जय राम जी की। जय राम जी की बेटा, भगवान करे तेरी उम्र लगा। उरे को आ ले, आजा बेटा, तुझे पुचकार दूं। जीजा जी नमस्ते। अरे नमस्ते, नमस्ते बबली, आज तू कैसे रास्ता भूल गई म्हारे गांव का? रे बबली है के? हाँ जीजा जी। अरे बबली कहाँ है, तू तो पूरा बबूल हो रहा है। हाँ भाई, हो रहा है, इसमें कुछ शक तो है नहीं, बबूल खिला पड़ा। माँ। हाँ, आइयो मेरी बेटी। ए, मैं तो थारे बिना तरस गई थी बेटी। थारा तो ससुराल में ऐसा जी लगा, ऐसा जी लगा, अक माँ को भूल गई। घणे दिन हो गए, मने सोची ले मिल आऊं छोरियों ते। माता जी, तम यहाँ गर्मी में क्यों बैठी हो? चलो भीतर, कूलर की हवा में बैठो चल के। हाँ माँ, चल भीतर चल, यहाँ गर्मी हो रही है, वहीं चल के बतलावेंगे। अरे भीतर को आ जाओ। अरे ओए, माता जी के लिए, बबली के लिए कोई ठंडा वंडे का इंतजाम कर। अरे नू बता, तू ले आवे कि मैं ले आऊं? अरे ले, मैं ही ले आऊंगा। बेटी संतरा, ए तू भी भीतर बैठ जा अपनी मौसी के धोरे। ना माँ, बस मैं तो बाहर ही ठीक हूँ। अरे या के करेगी भीतर भाई? हाँ ठीक है, इसे बाहर ही रहने दे। जने के बात बतलाओगे हम घर सर हाँ, मेरे यार। बाहर ही बैठी रहेगी। चल बेटी, तू मेरे धोरे बैठ जा, हम यहीं दोनों माँ बेटी बैठ के बात करेंगे। हाँ ठीक है माँ, हम तो यहीं दोनों जने बैठे हैं। अरे लीलू। हाँ। भाई पता नहीं मेरी साली तो के खावे, कौन सी चक्की का चून खावे, पलती आवे। अरे बबली, मगा के खाए करे तू? जीजा जी, जो तुम खाते हो वही मैं खाती हूँ। तुम कौन सा मुझे गज्जक खिलाते हो? गज्जक? अरे तन्ने गज्जक की बात कर दी, हम खुआ दे तुझे रसमलाई। ए बबली, बबली। हाँ। अच्छा तो एक बात बता, यहाँ कितने दिन रहेगी? जीजा जी, जितने दिन आप रखोगे। हम तो तुझे न्यू कहे, तू जिंदगी भर म्हारे घरों ही रह जा। रख लो फिर, मैं तो रहने को राजी हूँ। देख ले, कदी तेरी ये बाण बुरा मान जा। मैं हाँ क्यों? भाई, तू भी बता दे, कदे बुरा मान जा फिर। मैं क्यों बुरा मानती? जहाँ हम दो बहन हैं, वहाँ तीसरी भी सही। सासू जी, कैसे उदास सी बैठी हो तुम? ना ना बेटा, मैं तो उदास ना हो रही बेटा, तम तो ठीक ठाक हो? हाँ, हम तो बिल्कुल ठीक ठाक हैं। ए बेटी, तम तो पीहर कतई भूल गई, कदी छठे चौमासे तो चक्कर मार दिया करो। अरे माँ, आवें कैसे? ये तेरे जवाई हैं ना, इतनी सेवा करें, इतनी सेवा करें म्हारी, जिंगे को मुड़ना चाहें, उंगे को ही मुड़ जां, बिल्कुल म्हारी मुट्ठी में हो रे। बेटा, वो तो थारी शिक्कल ही बता रही है, मैं तो तुम्हें देख के राजी होगी। और मैं न्यू सोच के आई थी, मुझे हरिद्वार जाना था, अक जवाई नहवा के लावेंगे और दोनों छोरी मेरी गैल चलेंगी। हाँ, हाँ माता जी, तेरी गैल हम जरूर चलेंगे। और चिंता की के बात है, तुम हरिद्वार की बात कर रही हो, हम तो तुम्हें ऋषिकेश, गोमुख, बद्रीनाथ, केदारनाथ सारे तीर्थ करवा देंगे जी। और गढ़ गंगा, ब्रज घाट, जगह ना छोड़ने के कोई सी भी, सारे तीर्थ यात्रा करवा के लाऊंगे। ले, अब तो बबली भी आगी, सारे चलेंगी। निर्मला, तू न्यू कर, झोला तैयार कर ले और कुछ खाणे का सामान भी बांध ले। एक खान पीन को न्यू करेंगे, कुछ तो आलू के परांठे, कुछ मालपुए। अच्छा। और कुछ नमक पारे, कुछ मट्ठी बना लेंगे। क्यों, वहाँ पे सारी चीज महंगी मिलेगी। और वा संतरा किस काम आवेगी, उसे भी कुछ काम बता दे। ए हाँ, दिखे वा ऐसे टाइम पे तो काम आवेगी। हाँ, अर दिखे, एक काम करियो, अपनी ताला कुच्ची तो गैल रखियो और वैसा काम संतरा को बता दियो। हाय हाय, अरे संतरा को क्यों? काम की चिंता ना करो तम, काम करने को तो हमारी माँ ही भतेरी, उसके रहते हमें किसी बात की चिंता नहीं। है री माँ, उनकी साली और सासू आई तो ढेड़ किस ढाल पाँव में पड़ गए, और जब मैं आई तो इन्होंने राजी तक भी ना बूझी मेरी, और ना इन्होंने दरवाजा खोला, और तेरा तो ये माड़ा सा भी कहा ना मान रहे। ए बेटी, मेरे मन की के बूझेगी तुझे? मैं बताना तो चाह नहीं रही थी, पर तू मेरी बेटी है, तुझे देख के मेरा कालजा फटण को हो रहा। ना माँ ना, तू ऐसा ना करे, मैं तेरे ते पहले ही रोने लगूंगी, मेरे पे तेरा दुख देखा ना जाता री माँ। बेटी, के बताऊं तुझे, दोनों बहू भीतर बड़ के सो जाएं, मैं सारा काम करूं, डांगरों ढोरों का, गोबर कूड़े का, और मैं किसी के आगे अपनी रो भी नहीं सकती। हे भगवान, तन्ने बुढ़ापे में क्या दुख दिखाया है मेरी माँ को। मैं के करूं बेटी, घर की बात दूसरों के आगे के बताऊं, बताऊं तो दुनिया हंसी करेगी। ना माँ ना, तू मत रो है, देखी ना जाती मुझे तेरी सूरत। भाभी, अरे भाभी। आजा देवर, आजा। अरे मैं तो आ गया, पर तू कच्चा मन क्यों कर रही है? कुछ ना देवर, या लाली आई थी संतरा, इसे देख के मेरा जी भर आया था। मुझे लगे तू फेर गोबर छिच्छी कर रही है। मन्ने तेरा दुख छाती में धर लिया, तुझे बहुत दुख हो रहा, मुझे ऐसा लग रहा। ना, मुझे कुछ दुख ना है, वा तेरी समधन आई है, जा उसते मिल ले। समधन आ रही है? कहाँ बड़ रही है वो? भीतर बैठी है, जा मिल ले। समधन, मका राम राम। राम राम, के कहो थे जी? अजी कद आई हो तम? मैं तो अभी अभी आई जी, सुनाओ राजी खुशी। राजी खुशी? और कौन आ रही है थारी गैल? म्हारी गैल छोटी छोरी आ रही है जी, बबली। बबली आ रही है? तम के करण आई हो यहाँ? हम के आते, इसके बड़े पाहणे की चिट्ठी गई थी के तम आ जाइयो, तो मैं हरिद्वार नहवा के लाऊंगा। अच्छा, तो हरिद्वार नहाण जाओगे? तो समधन एक काम करिए, दिखे हमारी भाभी को भी लेती जाइए। हाँ, हाँ, ले जाएंगे, क्यों ना ले जाएंगे, जरूर ले जाएंगे। अरे काका, बात सुन ले, देखे हमने कर रखी है एम्बेसडर कार, छह सात सवारी तो उसमें पहले से ही हो रही हैं, इसे बुढ़िया को कहाँ घेर के ले जाएंगे? भाई लाला, म्हारी समझ में तो एक बात आवे है जो तू माने तो। के? भाई न्यू कर, तू तो जाने की कर दे टाल, और भाई अपनी माँ को भेज दे। अच्छा, मैं यहीं रह जाऊंगा? मेरी सासू जा रही है, मेरी साली जा रही है और मेरी बहू जा रही है, यू कौन सी बात कह दी काका तन्ने? अच्छा रे, मका तू इन्होंने जण राख्या, जिसने तू जण्या उसे ही छोड़ के जा रहा। अरे ओ छोरे सुन ले, अपनी माँ को जरूर लेके जा, चाहे थारे में तै किसी को टाल करनी पड़ो। देखो जी, मेरी भी सुन लो, मैं तो अपनी तीनों बेटी और दोनों जवाई को गैल लेके जाऊंगी और किसी का मैंने ठेका नहीं ठा रखा। अरे ओ रे छोरे, अपनी माँ को गैल लेके जाइए भाई। अरे काका, माँ को गैल लेगे तो यहाँ घर का काम कौन करेगा? अरे इसने थारी सारी जिंदगी लों का ठेका ठा रखा काम करने का? अरे दिखे रे, मेरी बात सुन ले, के बिल्ली जैसी आँख काढ़े मेरी ओड़ को। रे तमें पता कितने दुखों तै पाले हो तम थारी माँ ने, गूदड़ों में राखे तम लको के। थारा बापू तो तमें याणो सो को छोड़ के चल बसा था, पर इस गरीबनी ने तमें कदी बाप की कमी महसूस नहीं होण दी। तम पढ़ाए लिखाए और इतने बड़े बड़े कुंगर करके थारा दोनों के बन्नो बैठा दी, और आज तम इस रांड लुगाई को इतना दुख दे रहे हो। अरे, अरे, मैं तो तमें न्यू कहूँ, थारे भीतर को लिकड़ेंगे सारे पाप जितने तम करण लाग रहे हो। अरे, जो थारे कुछ शर्म लिहाज हो ना, तो तम डूब के मर जाओ चुल्लू भर पाणी में। देवर, रहन दे, रहन दे, ना ले जाणा चाहते तो। पर बेटा, मैं तो न्यू कहूँ हूँ, जो तम मुझे ले चलो तो थारी बड़ी मेहरबानी होगी। अरे, के मेहरबानी होगी? तेरे पे रह ना जा खरो, चचा को और सिखा लाई यहाँ। अरे बेटा, मैं कद मैं को सिखा लाई? दिखे, मैं तो घर ते लिकड़ी भी ना हूँ जब ते तेरी सासू आई है। और यू बिना सिखाए आ गया, बिना चप्पल काढे चढ़ा जा हमारे ऊपर। अरे मैं तो बुला के ना लाई, बूझ ले अपने चाचा ते, मैं तो इसते ही कह रही, तो कोई ऐसी बात ना, रहन दे, तू मत ना कहवे। अरे ओ छोरे, इसके सिर क्यों हो रहा भाई तू? अरे मैं तो हाथ धोण जाऊं था, अर यू थारी माँ बाहर बैठी बैठी सुबक रही थी, मैं तो जान लग रहा था गाल में को। अरे बुड्ढे, रहन दे, हमें सब पता है, यू लाई तुझे बुला के। अरे यू कौन है लाई मुझे बुला के? अरे माँ, जब ये ना ले जा रहे तो रहन दे ने। और तम सुन लो ढेडो, जैसी तम माँ की गैल कर रहे हो, भगवान तमें इतना दुख देगा, इतना दुख देगा के तम अपनी सासू और अपनी साली और अपनी बहू की मेर में आ रहे हो ढेडो। ए तू जा, घणी मत ना बोले। चलो। जा, जा, तू मत ना बोले घणा। अरे चलो, हरिद्वार को देर होने लग रही है। चलो, चलो, चलो। ए बेटी संतरा। हाँ माँ। दिखे वे तो गए हरिद्वार को, और तू नू कर मेरी बच्ची, दिखे जो मेरे संदूक में फटा पुराना लत्ता चाल पड़ा ना, तू इसे ले जा। और दिखे नया सूट लाने की तो मेरी हैसियत ना बेटा, मेरे धोरे पैसे ना है। और तू न्यू कर, तू अपने घर को जा बेटी, तू क्यों दुख में पड़े है, चली जा, जा। अरे माँ, भला मैं तुझे इस हाल में छोड़ के कैसे चली जाऊं? मेरा तो कालजा फट फट के आवे। बेटी, तुझे मेरा फिक्र करने की जरूरत ना है, जा तू चली जा। मेरे नसीब में जो कुछ लिखा है बेटी, मुझे भुगतना पड़ेगा। दिखे तू चली जा, जा बेटी, जा अपने घर राजी खुशी रह, जा बेटी जा। ठीक है माँ, मैं तो जाऊं और दिखे तेरे जमाई को भेज दूंगी 10 दिन पाछे। ना, ना, ना बेटी, दिखे जमाई को ना भेजिए। जमाई के करेगा यहाँ आके? उसे तो तू बताइए भी मत ना, जाके और जी दुख होगा, वो दुख मानेगा। जा बेटी, अपने घरों जा। अच्छा तो माँ, दिखे मैं जा रही हूँ, और दिखे फिक्र मत मानिए, जो होगा वो होके ही रहेगा। जा बेटी, ला तुझे पुचकार दूं मेरी लाडो, जा, जा गाड़ी में आ चली जा। दान करणिया हरिश्चंद्र सुनी। क्या? शोहरत खूब तुम्हारी। जो मांगोगे वही मिले हो, इच्छा पूर्ण थारी। जो मांगोगे वही मिले हो, इच्छा पूर्ण थारी। दान करणिया हरिश्चंद्र सुनी, शोहरत खूब तुम्हारी। जो मांगोगे वही मिले हो, इच्छा पूर्ण थारी। मान जा रे राम प्यारी, जाव मत न्या, मेरे घर के ताला धरवाव मत न्या। मान जा रे राम प्यारी, जाव मत न्या, मेरे घर के ताला धरवाव मत न्या। बहुत दिन रह ली तेरे ईब ना रहूं, बहुत दिन रह ली तेरे ईब ना रहूं, हट मेरे पीछे पीछे आवे मत न्या। मान जा रे राम प्यारी, जाव मत न्या, मेरे घर का ताला धरवाव मत न्या। मान जा रे राम प्यारी, जाव मत न्या, मेरे घर का ताला धरवाव मत न्या। ओ माँ, आइए जरा उरे, कुछ सामान धरवा दे कार में ते। मका उठ के भी आवेगी, खटोले पे पड़ी रहेगी। आ रही हूँ बेटी, आ रही हूँ। अब बबली, बुढ़िया आप तार लेगी सामान। चलो भाई, चलो रे। चलो रे, चलो, भीतर को चलो रे। बुढ़िया अपने आप तार लेगी सामान, चलो। और तू एक काम करवा रे, पांच चार कप चाय बना लो। अरे लइए बना के पांच चार कप चाय। अच्छा बनाऊं। ए निर्मला, ए चाय काहे की बनाऊं? रसोई में तो चाय नी, दूध नी, चीनी नी, जौन से डिब्बे के हाथ लगाऊं वही खाली पावे। हाँ बेबे, यू तो वाकई ऐसा हो रहा, अब कैसे होगी? ए बुढ़िया, हम एक हफ्ते में आए हैं, 5 किलो घी छोड़ के गए थे, कहाँ गया वो? ए बेटी, दिखे मैं तो न्यार फूस में लगी रहूं थी, बिल्ली विल्ली खा गई होगी, कुत्ता उत्ता। बुढ़िया रहण दे झूठ बकाणे को, न्यू ना बताती ना, अक मैंने बेटी के घाल दिया सारा घी। ए बेटी, ए दिखे मैंने तो उसे कुछ भी ना दिया बेचारी को। दिया कैसे ना तन्ने, सारी रसोई खाली कर दी। ए कहाँ खाली कर दी? दिखे मेरे पे तो उसके लिए एक सूट को भी पैसे ना थे, मैंने तो फटे हुए लत्ते दिए उसे। अरे फटे हुए लत्ते कैसे दिए होंगे? दोनों की तनख्वाह तो तेरे हाथ में रहवे थी, सारा कोर्चा करके रखे थी, सारा ही कोर्चा अपनी धी के जहन में डाल दिया। ए मैंने तो बेचारी को कुछ भी ना दिया, तुम क्यों रोल दे रही हो? और के देती, जब सारा रसोई का सामान भी दे दिया। हे भगवान, न्याय करिए इस बात का। बेटी दिखे, या तो तम नेम धर्म ठा लो या मेरे पे उठवा लो। मेरी बेटी को तो मैंने एक सुई तक की भी ना दी। रहण दे बुढ़िया, रहण दे, नेम धर्मों पै आण लगी। घणी बोलेगी तो खटोले पे तै मुंदी मार दूंगी, बहुत घणी बोलण लगी अब तू। हे बेटी दिखे, न्यू मत ना बोलो, वैसे भी तम तीर्थ यात्रा करके आई हो, मेरे पां दबाणे ते तो गई, मुझे बुरा भला तो मत कहो, दिखे न्यू मत कहो, रहण दो। देख लो अब थारी माँ के लक्षण, कैसे बोलण लग रही है। के बात है, के होया? होता के, सारा सामान तो अपनी बेटी के धर में तार दिया, अब खरापणा दिखा रही है। अरी माँ, अरी न्यू ए बात। ए लीली छतरी वाले, अब तू ही सुनिए, इन्होंने तो मेरा बुरा फजीता भांडा। अरे लीलू, अरे के बात होगी भाई, या माँ टसवे क्यों बहा री? अरे आके देख ले यार, रसोई में सारा दिवाला लिकड़ा पड़ा है। यार छोड़ा बुढ़िया ने कुछ भी, भाई बात सुन ले। ए मैं तो आज तै इसे अपनी साझी रखूं नहीं भाई कतई भी। तू नहीं रखे? हाँ। अरे भाई तू नहीं रखे तो मैं ही कैसे रख लूंगा, मैं भी ना रखूं। अरे सारी रात घर में खांस हो जाए, ना सोती ना सोण देती, थूक थूक के और सारे में गंदगी फैला दी। भाई देख, मैं नहीं रखूं अपने धोरे, तू रख। अरे मैं ही कैसे रख लूं, मैं भी ना रखता भाई। अरे माँ, तू एक काम कर। माँ। हाँ बेटा। तू एक काम कर, तू अपना एक चूल्हा न्यारा धर ले और दिखे म्हारा पंडा छोड़, हम तो तेरे हाथ जोड़ां, हमें माफी दे दे। हैं? इसे खटोला पर गेर आओ, घेर में। हाँ, वहाँ गेर दे इसे बाहर छप्पर में। दोनों बेटे न्यारे होगे, बुढ़िया के कित जाऊं मैं, जोण से के जाऊं धक्के मारे, किसके रोटी खाऊं मैं। दोनों बेटे न्यारे होगे, बुढ़िया के कहाँ जाऊं मैं, जोण से के जाऊं धक्के मारे, किसके रोटी खाऊं मैं। अपने मुंह ते काढ़ निवाला इनके मुंह में दिया करती, मेरे कालजे की ये कोर थे, इन पे मरी जिया करती। अपने मुंह ते काढ़ निवाला इनके मुंह में दिया करती, मेरे कालजे की ये कोर थे, इन पे मरी जिया करती। अब ये बात ना मेरी बूझते, बारे कड़ी लखाऊं मैं, जोण से के जाऊं धक्के मारे, किसके रोटी खाऊं मैं। दोनों बेटे न्यारे होगे, बुढ़िया के कित जाऊं मैं, जोण से के जाऊं धक्के मारे, किसके रोटी खाऊं मैं। बुढ़िया का भीतरला रोवे, बेटे चाला करगे, सोचूं थी मेरी सेवा करेंगे, देखो आज धोरा धरगे। बुढ़िया का भीतरला रोवे, बेटे चाला करगे, सोचूं थी मेरी सेवा करेंगे, देखो आज धोरा धरगे। न्यू हो जागी सोची कोन्या, पाछे पछताऊं मैं, जोण से के जाऊं धक्के मारे, किसके रोटी खाऊं मैं। दोनों बेटे न्यारे होगे, बुढ़िया के कित जाऊं मैं, जोण से के जाऊं धक्के मारे। किसके रोटी खाऊं। हे भगवान, हे भगवान, तन्ने मैं यही दिन दिखाणे को जिंदी राखी थी के आज? लो, जब तन्ने वो ठाया था, उसकी गैल मुझे भी ठा लेता। देख, दोनों बेटे मेरे कैसे पराए हो गए, जिन्हें मैंने अपणे जान तै प्यारा राखा, वे ही आज मेरे तै न्यारे हो गए। मुझे बीमार को भी ना पूछते। हे राम, मेरी सुण ले, मुझे ठा ले। आज मैं पड़ी पड़ी कैसे तड़पूं हूँ, मरना चाहूँ, मर भी ना सकती, मेरे प्राण ना लिकड़ते। मैंने अपणे बेटों को अपणे मुंह का निवाला खवाया, फटा पुराणा मैंने आप पहरा अर उन्हें बढ़िया पहराया। आज देख, आज देख मेरी गैल के हो रहा है, मुझे एक चादर भी ना दी अर यो टूटी सी खटोली लाके घेर दी मैं घेर में। अरे राम, मुझे ठा ले। मैं तो न्यू कहूँ, जैसा दुख तन्ने मुझे दिखाया, ऐसा किसी और को मत दिखाइए। हे राम, हे राम, मैं बांझ क्यों ना राख दी तन्ने। अरे राम, मुझे ठा ले, मेरी सुण ले। पर परमात्मा, मैं तो न्यू कहूँ, मेरे बेटे पोते दिखे सुखी रहवें अर मेरी बहू दूधो नहावे अर पूतो पले। कदी वो दिन था के मेरे बेटे मेरी इतनी सेवा करे थे, अर भगवान, आज मैं कटोरे में भीख मांग रही हूँ। अरे राम, मेरी सुण ले भगवान, मुझे ठा ले। हाय राम। भाई लीलू। हाँ भाई। भाई, आज तो यो घर माँ के बिना खाणे को आया है भाई। बात सही कह दी कि माँ के बिना मेरा भी कलेजा फटा फटा सा आ रहा। भाई, हमने यो कर्म कर तो दिया, पर पता ना माँ किस हाल में होगी, पता ना बेचारी कहाँ दर दर की ठोकर खाती फिरती होगी। भाई, एक बात है रे। हाँ। देखे, म्हारे से नालायक औलाद होणी इस दुनिया में मुश्किल है। बिल्कुल ठीक है भाई। अरे, जो गलती थी भाई, म्हारी तो थी। और किसकी थी? ना, म्हारी माँ में के कमी थी, न्यू बता। म्हारी माँ में भाई कुछ कमी नहीं थी। अरे, माँ में कमी के होती, कमी तो म्हारे में थी। म्हारे जैसे नालायक बेटे किसके होंगे और? सही कह भाई, इस बात को तू सही कह रहा। अरे लीलू, लीलू। हाँ ताऊ। भाई, थारी गैल तो चाला हो गया। अरे, के होया ताऊ? अरे, थारी माँ मर गई। माँ मर गई? हाँ। अरे, कैसे, कहाँ से पता लगा तुझे? भाई, नू सुणे, अक रेल में भीख मांग रही थी। हैं। अर स्टेशन पे उतरती बर पायदान पे तै पां रपट गया। हैं। चलती रेल में तै उतरे थी अर पां रपट के पटड़ी पे गिर गई। गिरते ही शरीर के दो टुकड़े हो गए। अरे माँ, तन्ने तो मैं माफी मांगने का और सुण, और सुण, प्रधान ने अपणे घेर में ल्या राखी भाई उसका क्रियाकर्म करने को। तम अपणा कुछ फर्ज समझते हो और दीखता हो तो चलो भाई। ए उषा, सुणे के, बाहर तो निकल आ। के कह रही है बेबे? ए बोबो, सासू मर गई म्हारी तो। के कह रही है? हम्बे। ए बोबो, सासू मर गई, अब उसका कुछ ना कुछ तो करना पड़ेगा, चादर लानी पड़ेगी, गोले लाने पड़ेंगे। अरे दिखे, फर्ज तो पूरा करना ही पड़ेगा। हाँ बोबो, समाज सारी दुनिया करे। हाँ बोबो। अरे यो तो हमारा फर्ज भी है। हाँ बोबो, अब कैसे होगी? अरे बेबे, हम तो बहुत बुरी बुरी गए थे अपनी सास। भाई, बेचारी कुछ भी ना कहवे थी। भाई, माँ बहुत लाड करे थी। ओ भाई, ठीक है, तू बड़ा है, अब जो होना तो हो गया भाई, अब तो फूल भी सिलाने पड़ेंगे, गंगा जी। सारे काम करने पड़ेंगे भाई। भाई, एक बात है रे, हाँ। के म्हारे टिक रहे हैं, हाँ। काज भी करेंगे उसका। बोबो, उषा। अरे ओ धर्मात्मा, माफी भी ना मांगी हमने तो। ओ दुष्टो, ओ पापियो, आज तम काज करोगे। आजा चाचा। रे लड्डू बनवाओगे, माँ तो मर गई थारी भूखी पिसाई बेचारी। अरे, रे तमें शर्म नहीं आती? अब गंगा जी में फूल चढ़ाओगे, थारी माँ तो मर गई, तमें रो रो के, हैं? आई थारी बात समझ में? रो रे हिड़की दे दे के, जब तो बेचारी माँ फेंक दी, जैसे बिरानी हो यू। हाँ, भाई, भाई। काज करेंगे। रे चुप हो जाओ। काज करेंगे। हाँ, आज तम काज करोगे। 10 आदमी का झुट्टे करेंगे। हाँ, क्यों ना करेंगे? खूब करेंगे। हाँ, ठीक है। रे मका रहन दो, शर्मा जाओ। हे रे आजकाल के बहू और बेटे, भाई माँ बापों पे राज करें। अरे जीते जी रोटी की ना बूझें, मरे पीछे काज करें भाई। जीते जी रोटी की ना बूझें, मरे पीछे काज करें। आजकाल के बहू और बेटे माँ बापों पे राज करें। जीते जी रोटी की ना बूझें, मरे पीछे काज करें भाई, जीते जी टुकड़े की ना बूझें, मरे पीछे काज करें। जामे पाले, हा, वे जामे पाले बड़े कर दिए, उन्हें ये बोझ बतावे हैं। वा जननी माँ बैठी रोवे, देवी धोकण जावे हैं। सासू ने माता जी और ये माँ ने डाण बतावे हैं। कद सी रोग कटे बुढ़िया का, बहू बेटा न्यू चाहवे हैं। हाँ, कद सी रोग कटे बुढ़िया का, बहू बेटा न्यू चाहवे हैं। एक कूणे में माँ ने गेर के, ओ, एक कूणे में माँ ने गेर के, बन्नो के सिर ताज धरे। जीते जी रोटी की ना बूझें, मरे पीछे काज करें। जीते जी रोटी की ना बूझें, मरे पीछे काज करें। आजकाल के बहू और बेटे माँ बापों पे राज करें। जीते जी टुकड़े की ना बूझें, मरे पीछे काज करें भाई। जीते जी रोटी की ना बूझें, मरे पीछे काज करें। पहले घर में बड़न देवे ना, पीछे फोटू ल्यावे हैं। कदे नहाण ने पाणी दिया ना, फिर गंगा जी फूल पहुँचावे हैं। बूढ़े बुढ़िया भूखे मर जा, फिर भंडारे लावे हैं। कुर्ते कदी सिमाए ना, अर्थी पे शॉल उढ़ावे हैं। कुर्ते कदी सिमाए ना, अर्थी पे शॉल उढ़ावे हैं। ऐसे कपूतों के ऊपर हो, ऐसे कपूतों के ऊपर ये दुनिया वाले नाज करें। जीते जी रोटी की ना बूझें, मरे पीछे काज करें। जीते जी रोटी की ना बूझें, मरे पीछे काज करें। आजकाल के बहू और बेटे माँ बापों पे राज करें। जीते जी रोटी की ना बूझें, मरे पीछे काज करें भाई। जीते जी रोटी की ना बूझें, मरे पीछे काज करें। अगर पड़ोसी फूकेंगे जो हम आंसू नहीं बहावेंगे, माँ की आत्मा ने मिले शांति, पूजा पाठ करावेंगे। के धरती में टिक रे हैं हम, बामण पाँच जिमावेंगे। चौगरदे म्हारी वाह वाह हो जा, माँ की मंडी चिणावेंगे। चौगरदे म्हारी वाह वाह हो जा, माँ की मंडी चिणावेंगे। पहले कति कदर ना जाणी, ओ, पहले कति कदर ना जाणी, देखो डरामा आज करें। जीते जी टुकड़े की ना बूझें, मरे के पीछे काज करें, जीते जी रोटी की ना बूझें, मरे पीछे काज करें।